एको बेरी हंस के ना कैलू हो बतिया एने से फोन ना लगाई चुमा देबू त बैलेंस डालाबाई। ए टेलर वाला जीजा जी तनी एगो हमरा के सूट ना सी दे। काहे ना सीधे हमार दुलरुई साली। देखिए हाई कपड़ा हटे थोड़ा देखिए हमारे भी अस्तर एकर नहीं है ठीक ना तो आपन लगा के कर दे हम पैसा हम दे दे हमार जीजा खोले हम काहे के सिए के बा सूट सूट पूरा झकाला पर मोय तोर बॉर्डर वह लगे तो कनी के हरियर कपड़ा लगा के सी दे हम ठीक लगी। अब देखो हम सिए के सी दे। हां पहले तो हर ले ली का जी का नाप। अच्छा नाप ले गजब हाल बा। अरे साइज बा छोट एकर बड़ बाटे सीना मन सलहटी नहीं रउआ बिना 33 के गो हो ताटे पिछवा से चुक राजा जी। तनी दूर होके नापी जीजा कैसे दे यहाँ पर चढ़ के ना पता नहीं। अबे तो ढेर दूर बानी। चल और चलता चल नापी हेजा से नापी हे तरे दी हम नाप देते अपने से नाप लेबू टाइट होई त कहबू कि चापता। नापी दूर होके नापी तंची घटिए ने रगो कर दी रगो हमरा शक बुझाला। माने का हमारा लीला पक्का लिखल बा छिनार लिखल बा लिखले ना बा तू खूब एकदम नागिन लेखा लागेल। दसत नहीं किनु जीजा। अरे दस ई दे का दो करते तो जी 15। अरे के गो हो ताटे पिछवा से चुक राजा जी लगाई दीही 33 टाइट रही ना जे ढील ढील उनकी पारी 32 से रहेगी 33 हो जाता है। का खात पियत नहीं खी उमर ह बाकी बड़ा हच्च बढ़ा तारू। हच बाप मैं इतना खियावत ठीक बा कोनो बात नहीं के हो गेला। अबे तार टंगरिया बाकी बा नापे के सलरो सिम का डाढ़ पले नीचे तक अच्छा ठेवना पले केड़ी पले एड़ी पले 34 कलर वाला की गोल गला गोल गला मने मुहा पुसा तो करम ताकि हेता टाइट करा दे हेतर सीधा स्टैंड अप में रोबो नापो तनी के हमरा के देखो तनी हमरा ई समझ में नहीं क्या होत और मन में का चलला जी हमरा परिती बता रहुआ बता कबानी जीजा। अरे की जहिया से आइल बड़ी भौजी के सिस्टर रहता मिजाज बम बम छिनार था नहीं उनके में लगा रही उनके में बच रही सुबह हो शाम हरदम के तो जाके काम चाहिए अपना जिज्जा से ना तो खाड़ के फेंक दिया और उनकर से खतरनाक उनकर माई हड़ी। अरे की साली तहरा मुहावा से त गरियो निकल लागेला आंटी कम बैठी ज्यादा ठीक बा। अरे की पातर पातर उठावा से रो गाना काहे गावत तनी हैं रो गाना काहे गावत रंगीला आदमी रंगीली बाद में बनो ठीक है पहले हमरा सीधी ठीक बा केतना काटा है बड़ू हो कटा बने मम्मी चिक बोलाई बोलाई मम्मी जी के तन की बात पर मम्मी जी के जीजा जी के माने रो घटिया नहीं को सच में जीजा हमर कहत ना मम्मी जी कहत रही कि रवि टेलरा दीदी मत जइए जा बड़े घटिया हटे लेकिन हम फिर भी आ गनी। मेन बात हम कम रेट पर काम करेनी कम रेट पर सब करना तार लेखा साली के अब भौजाइन के त टाइट लेही ना कर कराई स रुक जा मम्मी जी के बोला के लिया होता हाथवा छोड़बा कि ना छोड़बा रुक तक टाइट माल ना लिया होता नहीं बड़ है खिलाड़ भी तेर भुवना के साली रे मर दे सारा भाई आई लवी नपनी जोखनी कुछ बोलनी है रे साली हो तो तन की मर मजाक ना होई गजब हाल बा। हमार मरदो न तंची ना हम कोनी के बहिनिया के लिए ले जाई जी आए कहते ओ पसंद कपड़ा सिया के बताओ अकेला चल का रोवा तरीका बात तोर सास कहां बड़ी रे दीदी बताओ सास का सास गोल बड़ी खेत पर हम कह रही है रवि जीजा टेलर के तो मार घटिया जैसन मजाक करत ना हमरा संगे घटिया जैसन तो जाए दे गांव के साली तन में मजाक के कर सकेला ओइसे के करबी कौन मजाक करते तोरा ले कहत रह हां तोरा के माना कही ना कि जीजा संग चले बता तोर जीजा के मोबाइल छूट गइल हम लेबो ना कहनी है अब का करी हम
चुप रह देख नतिया के मारब का पार फटी इट्टा चला के दोगलवा के तो जीजा के गांव हो तो बूढ़ ले जवान है हां धरत रहला हमार तो नापत हो रे तू बतिया सुन हे जाए तो कैसे करत है तू काहे गइली तोर का जरूरत रहे हम सूट सिवा करला जीजे ने कतना सूट पहनबू त निक लागी ढेर गलत बोलत रहे ना हां ढेर बोलत रहला टे पर लिमिट पार कर देले चल एक दिनवा मम्मियो जी कहत रही कि ब्लाउज के नाप दे गइनी ना कनिया तार ब्लाउज देख के उल्टा सीधा टोटा के बताओ तो तार पतो के ब्लाउज के कर ब्लाउज बड़ा इनको रात खराब है चल तो चल बता तुम चल चल के देख बता दिमाग हमार मत खराब कर पार्ट से ये करा है वो करा के तो ये क्या हो बड़ा नहीं सीध देले वाले पूरा हमर लटक जाता माने कहानी कि 1 मीटर हमके कपड़ा चाहिए तो तू आधे मीटर में माने आधा मीटर में पैंट सिया जाई वो भगही हेले अच्छा कति लगा के सी देव तो कहब हमार कपड़ा चुरा ले बा बड़का चोरवा साबित कर मैं गांव में ढिढोरा पीट के तू काहे ना कहले हम कहते तब ना का कि अम्मा ला चकती हम कहाँ कुछ करनी चकती चक के उतर बना दे आज न कह तर कपड़वा कम देले बड़ा त देख सना का परसों दिन तार मिल जाई हटा दे ये जल्दी काम आई कुल का ये रोक दे अरे छुई मत का एकरा में हीरा उरा धइले हवा सारे भग जोगनी साली के ह भग जोगनी साली अरे आई भी एगो भेट उठ कराए खातिर हमरे तार पता बा का लगी का लागी पतो न लगी काई का तो आजकल गिने के बाद जा जबले काकी मर गईली तबले तार जिंदगी झंडे हो गई जाए तो सुन ना पैसा वैसा देवे का तो सेटिंग कराम ना देख पैसा वाला व्यवस्था तो चल जा बनारस हाँ। जा एंजॉय कर गाँव में कर भाई साहब 3000 रुपया लागी सेटिंग हो हाँ जाए एकदम 3000 ना जा। कम बेसी कम सच जा 2000 लेके हमर दे बूढ़ा पेंशन निकाल के आ कुछ बोला बतिया आई बा ओकरा बाद हल्ला कर दे कहबो ना करी हम ए जी हम क्या डरले साली हां हमार ब्लाउज से आइल बा के कर ब्लाउज कनिया जीजा गलती हो गइल बोल देनी है त अरे कौनो बात नहीं के साले हम भाई ना एक कथा काल मिली हो अब लगन में बानी हम लगन में बानी ये कौन लगन चलता जी महीना में जुलाई में आय जुलाई में कौन लगन आय दादा गजब हाल जुलाई में तो मेन लगन बा रोनिक से नाप ना लेनी लागता एकदम नाप ले खिसिया गइनी हां अब तू ही ना तरक के चल गेलू ए जीजा रो ऐसे कह दे तो खिस बढ़ जाला जी रो से बेहतर थोड़े ना कोई सिएला हमार सिया गइल बा ब्लाउज अरे सोमार के हो अतवार के हम चल गए सार के बियाह में और वो दिन सब बन गइल बनी क्या सोमवार के तो मंगल के 10 तारीख के तो माफ कर देती और कुछ अब तार पातर पातर रोड से गाड़ी ठीक लगेला और कुछ अरे का तो हट पातर पातर ठीक कइलिया दीदी नतीउ का बेटा दोगला तू का बाड़ो देवर न लागब देवरा त का हव तनी की साली है मोर मजाक ना कर ले कैसे चुम्मा दे देगो तार पातर पातर ओटे हम जाने कि तू ही हो ताव तारा के देख के एक नंबर से लूचा ला खाना एक नंबर से लूचा ला खाना मन बार उठा उठा के फेंक का होखे वाला मर्द के बेइज्जत कर अंधेरा। मरद हे दीदी कहत अपने आप के मार मरद जीजा पहले भाई बात सुना अच्छा माने हम कनियो से लंगड़ बानी आनर बानी भेबर बानी बहिर ना बानी तू हीरो बड़ा पवन सिंह खेसारी के भाई हव हम लेकिन ना भाई पिया होई भाई ना हई माने काहे मन मुंह देखले बड़ा छछलोल तार बड़ा बहिनिया पसंद मार दे मार ऐसे ही करबे दाढ़ी छिले के परी बहनिया आइले कपड़ा से तो उल्टा सीधा काहे बोलता रहा उल्टा सीधा ना बोल नहीं का बोलला जौन हमार फर्ज बा अपन फर्ज निभानी है तोरा कहनी है ना जीजा साली के रिश्ता का होला? जोड़ी है थूक दिए मुंह पर चप देना पिल्ला जब पसंद तो चाटल कर जा ये दीदी हम नहीं आई कपड़ा दा मैं चल कपड़ा देता चल कपड़ा दा कपड़ा दा ला कपड़ा देखा तारा के देखत देखत के अबे मुंह बसी देब ई पा कर सकले ओकरा का करब हम कुछ करब तिल का ए एक बहुत आदमी हमारा के बाजी लगेले के पटा ले कोई से पटे वाली नहीं खी बुझाइल तू हां बढ़िया आदमी से ना करो बुक्का से पटबू हाँ रहन चिन्हा जाला रहन चिन्हा जाला तू बोका से कम बड़ा तू बोका से कम बड़ा बोला बुक्का से बड़ कहो बुक्का नाती के बड़ा देवार बड़ा मिली हमारा नियन मिली
कम बिया हुआ मां कहो जीजा कहो जब कहो ये लेके हीरोइन ले दिया का का लाइफ मत करो का पीछे पड़ल सोचत नहीं नहीं ले माठ माजली हाँ एकदम मौगा बा फितरत है ना लाइकन ये फितरत देख दीदी देख भाई हंसी मजाक करते रहे ये भौजी ए भाई हंसी मजाक देवर बड़ा देवर ऐसे न कस हम सीधे कपड़ा लेके आ गए पैसा फंस जाई हमारा के सामने ना पा रे बस। सामने ना पा आओ ना साले, आओ। पा के समझ